अना एंग्है दुलारे भाई बहिनरो, एन इन्ना निमन ई ख़ेख़ेल राजी नू एकासे उज्जोत एकोत, अरा दव अड्डा मेर्ख़ा राजी कालोत, इदी गही बारे नू तेंगा गे बेद्दन। धर्मेस आलारिन तंग्है रूप नू एकासे तान रहदस, अन्नेम सदव सदव उज्जा गे कमचका रहचस। आलर धर्मेस गे पेसकन एस्सर अरा पाप नंजर। औंगे आस आलारिन सरपअर दरा आनियस, नीम ख़ज्ज ती कमरका रअदर, औंगे उन्दुल फिन ख़ज्ज नू मेसरओर कालोर। ई लेखा आलर तमा गे खेअनन तामिम ओन्द्रर। धर्मेस सोग्गे ईरुस तलिदस। आस तंग्है आलारिन सराप चिच्चका ती पस्तारस। आस आलारिन मल मुंजुरना खेअना ती बछाबआ गे उपाय नंजस। आस तंग्है ओरोत एकला ख़द्दासिन इदा तो यीशु ख्रिस्तसिन ई ख़ेख़ेल राजी नू तइयस। इदा तो यीशु ख्रिस्तसिन ई ख़ेख़ेल राजी नू तइयस चिच्चस। एका ओरतर आस मइय्याँ पत्तोर आर मल मुंजुरना उज्जनन ख़क्खोर। एका ओरतर आस मइय्याँ मल पत्तोर आरिन आस नरक गड्डी नू हेबड़ोस चिओस। असन सदव सदव चींख़ना अरा कलपारना रई। इत्ती बछाबआ गे नमा गे सोचना मनो। बरा इन्ना एन निमन धर्मेस गही उपाय नंजका गही बारे नू तेंगा लगदन। ख़ेबदन ओड़अर बने मेना। हे मला आयो हे मना नय जिया आयो हे मना नय धरमेस आयो हे मना नय। हे भला आयो हे मना नय जिया आयो हे मना नय धरमेस आयो हे मना नय। आयो हे मना नय जिया आयो हे मना नय धरमेस आयो हे मना नय। ख़ेख़ेलन मेर्ख़ान धरमेस कमचा। ला ख़ेख़ेलन मेर्ख़ान धरमेस कमचा। हे भला आयो हे मना नय जिया आयो हे मना नय धरमेस आयो हे मना नय। भला आयो हे मना नय जिया आयो हे मना नय धरमेस आयो हे मना नय। अम्मन बदलिन धरमेस कमचा। ला अम्मन बदलिन धरमेस कमचा। हे भला आयो हे मना नय जिया आयो हे मना नय धरमेस आयो हे मना नय। भला आयो हे मना नय जिया आयो हे मना नय धरमेस आयो हे मना नय। उल्लन माख़न धरमेस कमचा। ला उल्लन माख़न धरमेस कमचा। भला आयो हे मना नय जिया आयो हे मना नय धरमेस आयो हे मना नय। भला आयो हे मा ननय जिया योहे मा ननय धरमेसी योहे मा ननय। मन्नन मसान धरमेस कमेचा। मन्नन मसान धरमेस कमेचा। योहे मा ननय जिया योहे मा ननय धरमेसी योहे मा ननय। योहे मा ननय जिया योहे मा ननय धरमेसी योहे मा ननय। योड़ान ख़ाख़ान धरमेस कमेचा। योड़ान ख़ाख़ान धरमेस कमेचा। योहे मा ननय जिया योहे मा ननय धरमेसी योहे मा ननय। योहे मा ननय जिया योहे मा ननय धरमेसी योहे मा ननय। भला योहे मा ननय जिया योहे मा ननय धरमेसी योहे मा ननय। योहे मा ननय जिया योहे मा ननय धरमेसी योहे मा ननय। योहे मा ननय जिया योहे मा ननय धरमेसी योहे मा ननय। योहे मा ननय जिया योहे मा ननय धरमेसी योहे मा ननय। तंग्है चौगिरदी एरा, एन्देर निमा गे मन दरा परता ईथरई, धर्मेस अदिन कमचस। एन्देर नीम घोड़ोन दरा अड्डो मेखोन एरदर, धर्मेस अदिन हूँ कमचस। किस्सन दरा ख़ेरन दरा अल्लन उर्मिन धर्मेस कमचस, दरा नन्ना नन्ना आलोन कमचस। बढ़िया पूंपन एरा, दरा ओड़ा गही डंडिन मेना। इबड़ा जमे धर्मेस ती कमरकी रई। मानिम धर्मेस आसिम तलदस। धर्मेस मेर्ख़न दरा ख़ेख़लन जमे चीजन कमचस। बीचू ख़द्दासिन दरा तंग्है अयो गही कोरा ता खुसमारना ख़द्दासी गूलदिन मेना। जमे आलारिन धर्मेस कमचस। सुरु ता मेतस दरा आली गही नामे आदम हवा रहचा। अबड़र बढ़िया रहचर। अबड़र धर्मेस ती चोन्हा नना लगियर। धर्मेस आर ती चोन्हा नना लगियस। अबड़र खुस रहचर। धर्मेस बाचस, अगर नीम नाद गही बअना लेखा एकोर होले नीम खेओर कालोर। नाद गा मलदव जिया गही अगुवा इदा तो सरदार हिके। ओन्द उल्ला नाद मुक्का दरा मेतासिन ठगचा। आदम दरा हवा धर्मेसिन अम्बर की नाद गही ख़ोख़ा चइल केरर। इदा तो आर धर्मेस गही कत्थन मल मेंजर। आर गही उज्जना नू दुखे दरा नड़ियारना बरचा। नाद गही ख़ोख़ा ख़ोख़ा एकना ती आर गही मझी नू दुखे रहचा। एका बीरी धर्मेस आरिन मीख़ियस आ बीरी आर इल्चियर केरर। धर्मेस मलदव दिन मल पत्तारदस। धर्मेस आर ती बाचस का आर गे आर गही मलदव गही जरबना जरूर ख़क्खरओ। धर्मेस किरिया मोक्कस रअदस का आस तंग्है ख़द्दासिन आदम दरा हवा गही मलदव गही जरबनन चोदआ गे दरा खेआ गे हूँ तइयोस। आस ओन्टा आल मनर की बरचस, होले आस गे खेअना मनो, होले आस आर गही मलदव गे पस्तारना ठहरारओस। आस आर गही जिया ता मलदवन नोड़ोस चिओस, होले आर गही धर्मेस संगे ओक्कना इजना मनो कालो। आदम दरा हवा धर्मेस गही नलख ती बग्गे खुसमारना मंजा। अबड़र और ओंघोल धर्मेस गही संगे मना गे बिद्दियर। होले धर्मेस अख़आ लगियस का तंग्है ख़द्दस गही बरना मुरुख साल लग्गो। धर्मेस पत्तारदस का आदम्स गही परिवार गे छमा ख़क्खरओ। आस आरिन पेसस, नीम ओन्टा मेढ़ो गही बलिदान अरगआ ओंगोर। मेढ़ो गही ख़ेंसो नू सामर्थ मल्ला, इदा तो आ ख़ेंसो नू सवंग मल्ला। लेकिन ईद गा निमा गे एंग्है ख़द्दस गही ख़ेंसोन याद चितओ। एका बीरी एन धर्मे ख़द्दस गही ख़ेंसोन एरोन, तंग्है ख़द्दस गही याद ननर निमा गे मलदव ती छमा चिओन। तब निम्है जिया नू शांति ख़क्खरओ। बग्गे बछर मन्ना ही ख़ोख़ा धर्मेस तंग्है ख़द्दासिन ख़ेख़ेल नू तइयस। आस ओन्टा लेले बोलोस गही मानी रूप बरचस। एका बीरी आस आल ख़द्द मंजस, आ बीरी आस गही नामे यीशु मसीह उइरा। धर्मेस जमे आलर गही मलदव चड्डे तंग्है जियन ची चिच्चस। धर्मेस लवतारस दरा ई लेखा का एका जरबना नमा मन्ना रहचा अदिन तानिम उठाबाचस। एन्देरगे का आस धर्मे रहचस। आस गही उज्जना आस हेद्दे किर्रिया केरा। दरा आस तंग्है बंगस धर्मेस गुसन चैल केरस। आस अक्कुन मेर्ख़ा नू रअदस। एका बीरी यीशुस केच्चस, धर्मेस बाचस, एंग्है ख़द्दस ओन्टा चज्जका जरबना अरगाचस। अक्कु नन्ना बलिदान गही दरकार मल मनो। अगर नीकिम यीशुसिन तंग्है मलदव गही पस्तारना समझारअर तंग्है जिया नू उइयोर होले एन आरिन छमा चिओन। एंग्है संगियारो, आलर ई नेम्हा दव कत्थन बलनर। अबड़र बलनर का यीशुस नम्है मलदव गही जरबना ची चिच्चस। धर्मेस अक्कुन हूँ नम्है पाप मलदव गही करने तंग्है बलिदान अरगआ गे तैयार रअदस। धर्मेस मल चाहदस का नीम दरा नन्नर एकअम दंडे या बलिदान अरगआ। एकदम यीशुस मइय्याँ पोक्ता मना। आसिन तंग्है पछतारना गही रूपे ग्रहण नना। दरा नन्ना प्रकार गही दंडे ती गेच्छारआ। तंग्है उर्मी मलदव दरा मलदव नलख ती किर्रा। होले धर्मेस निम्है मलदव दिन छमा ननोस, दरा निमा गे शांति उज्जना चिओस। एम्है जिया गही चरनी नू कुन्दुरका यीशु, एम्है काया गही चरनी नू कुन्दुरका। अल्ला एम्है जिया गही चरनी नू कुन्दुरका यीशु, एम्है काया गही चरनी नू कुन्दुरका। अल्ला एम्है जिया गही चरनी नू कुन्दुरका यीशु, एम्है काया गही चरनी नू कुन्दुरका। लेले बोलो मंजकय की नीन बरचकय यीशु चरनी मइय्याँ। लेले बोलो मंजकय की नीन बरचकय यीशु चरनी मइय्याँ। अल्ला एम्है जिया गही चरनी नू कुन्दुरका यीशु, एम्है काया गही चरनी नू कुन्दुरका। ला शांति बिनती चिऊ मंजकय कि नीन बरचकय येसु चरनी मइय्याँ। ला शांति चिऊ मंजकय कि नीन बरचकय येसु चरनी मइय्याँ। ला एम्है जिया गही चरनी नू कुन्दुरकय, एम्है काया गही चरनी नू कुन्दुरकय। उद्धार चिऊ मंजकय कि नीन बरचकय येसु चरनी मइय्याँ। ला उद्धार चिऊ मंजकय कि नीन बरचकय येसु चरनी मइय्याँ। ला एम्है जिया गही चरनी नू कुन्दुरकय, एम्है काया गही चरनी नू कुन्दुरकय। ला बचाबऊ मंजकय कि नीन बरचकय येसु चरनी मइय्याँ। ला बचाबऊ मंजकय कि नीन बरचकय येसु चरनी मइय्याँ। ला एम्है जिया गही चरनी नू कुन्दुरकय, एम्है काया गही चरनी नू कुन्दुरकय। ला एम्है जिया गही चरनी नू कुन्दुरकय, एम्है काया गही चरनी नू कुन्दुरकय। ला एम्है जिया गही चरनी नू कुन्दुरकय, एम्है काया गही चरनी नू कुन्दुरकय। प्रभु यीशु मसीस गही ई ख़ेख़ेल राजी नू बरना ती मुन्द मेर्ख़ा नू रहचस। एका बीरी धर्मेस ख़ेख़ेलन कमचस, आ बीरी यीसुस आस गही संगरा नंजस। ढेर बरिस ख़ोख़ा यीसुस आल रूपे नू ई ख़ेख़ेल नू बरचस। बरा एन निमन तेंगदन ईद एकासे मंजा। धर्मेस डिंडा मरियमन ई नलख गे दव अख़अर चुनचस। आ कुके एका उल्ला नू हूँ एकअम मेतर संगे शारीरिक संबंध मल उइकी रहचा। अदी गही मंगनी जूसफ संगे मंजकी रहचा। आर गही बेंजा मन्नन ती मुन्द ओन्टा मेर्ख़ा दूत डिंडा मरियमन बाचा, हे मरियम, नीन अम्बा एल्चय। धर्मेस निंगती खुस रअदस। औंगे आस निंग्है ती डिंडा नुम ओन्टे कुक्को ख़द्द चिओस। आस निम्हा बोलतस गही लेके निंग्है कोंख नू बरओस। आस गही नामे यीसु उइके, और आस आलारिन तम्है पाप ती बछाबओस। डिंडा मरियम आनिया, ईद एकासे मना ओंगी? एन गा इन्ना गूटी मेतर संगे संबंध मल उइका रअदन। मेर्ख़ा दूत फिर आनिया, ई ख़द्दस एकअम आल ख़द्द मल मनोस, औंगे आसिन नीन धर्मे ख़द्द बओय। ई कत्थन आनर मेर्ख़ा दूत चइल केरा। डिंडा मरियम मेर्ख़ा दूत गही आइनकन पत्ताचा और देह नू बरचा। इदी गही ख़ोख़ा आद तंग्है एड़पन ता परिवार संगे नन्ना पद्दा केरा। तब यूसुफ अख़स का मरियम देह नू रई और आस हैरान मंजस और अदिन अम्बा बिद्दियस। ख़ने ओन्टा मेर्ख़ा दूत यूसुफस गे दर्शन चिच्चा अरा आनिया, मरियम संगे बेंजरना ती अम्बा एल्चा। मरियम नेम्हा बोलतस गही सवंग ती देह नू रई। एका बेरी कुक्को ख़द्दस कुन्दरओस होले आस गही नामे यीसु उइके, आस आलारिन पाप ती बछाबओस। तब यूसुफस मरियम संगे बेंजरस, लेकिन एका गूटी मरियम ती कुक्को ख़द्दस मल कुन्दरस, आ गूटी आस अदी गुसन मल केरस। ईसुस दव ख़द्दर लेखा परदियस। एका बीरी आस 30 बछर गही मंजस, होले आस तंग्है एड़पा ता आलरिन अम्बियस चिच्चस। आस पद्दा पद्दा कालर की धर्मेस गही अन्थन दव कत्थन सिखाबआ हेलरस। आस अंधरारिन कोड़े नंजस, लंगड़ारिन एकताचस और आर एरा हेलरर। आस गुंगारिन और बहिरारिन हूँ कोड़े नंजस। आस मलदव बोलतन आर ती ओथ्रस चिच्चस। आस धर्मे ख़द्द रहचस, औंगे एन्ने नलख नना उंगियस। आस आलर गही संगरा नना गे ई ख़ेख़ेल राजी नू बरचस। आस ख़ेख़ेल ता ओर्मा आलरिन पाप नू ईरियस, अन्नु हूँ आरिन सोग्गे ईरियस। आस गही अजगुत चोन्हा करने नाम आलत खतरी खेआ गे हूँ तैयार मंजस। नाम आलर गही पाप गही करने तंग्है जियन हूँ चिच्चस। एकत्ती नाम बछरओत। प्रभु ईसुस मइय्याँ पत्ता आस हेद्दे उर्मी सौंग रई। आस नमन नाद ती अरा मलदव बोलता ती हूँ बछाबआ ओंगोस। आस इबड़ा उर्मी नना ओंगोदस। एका बीरी नाम आस ती गोहरारओत, होले आ बीरिम आस नमन बछाबओस। आसिन अक्कुनी मेख़ा, आस निंग्है मेख़नन मेनोस, अरा निंग्है हेद्दे बरओस। बेद्दा भैया, बेद्दा बहिनी रे, सदव योजना। बेद्दा भैया, बेद्दा बहिनी रे, सदव योजना। भला बेद्दा भैया, बेद्दा बहिनी रे, सदव योजना। बेद्दा भैया, बेद्दा बहिनी रे, सदव योजना। ला बेद्दा भैया, बेद्दा बहिनी रे, सदव योजना। बेद्दा भैया, बेद्दा बहिनी रे, सदव योजना। अरखी झरन अम्बर के यीशु सेवा ननर की सदव योजना। ला अरखी झरन अम्बर के यीशु सेवा ननर की सदव योजना। भला बेद्दा भैया, बेद्दा बहिनी रे, सदव योजना। बेद्दा भैया, बेद्दा बहिनी रे, सदव योजना। भला बेद्दा भैया, बेद्दा बहिनी रे, सदव योजना। बेद्दा भैया, बेद्दा बहिनी रे, सदव योजना। नाद सेवन अम्बर की यीशु सेवा ननर की सदव योजना। नाद सेवन अम्बर की यीशु सेवा ननर की सदव योजना। भला बेद्दा भैया, बेद्दा बहिनी रे, सदव योजना। बेद्दा भैया, बेद्दा बहिनी रे, सदव योजना। ए भला बेदा भया बेदय बहिन रे, सदौ योजना न बेदा भया बेदय बहिन रे, सदौ योजना। लड़ाई झड़र अम्बर की यीशु सेवा ननर की सदौ योजना। लड़ाई झड़न अम्बर की यीशु सेवा ननर की सदौ योजना। ला बेदा भया बेदय बहिन रे, सदौ योजना। न बेदा भया बेदय बहिन रे, सदौ योजना। हला बेदा भया बेदय बहिन रे, सदौ योजना। न बेदा भया बेदय बहिन रे, सदौ योजना। ईस गड़हिन अम्बर की यीशु सेवा ननर की सदौ योजना। ईस गड़हिन अम्बर की यीशु सेवा ननर की सदौ योजना। हला बेदा भया बेदय बहिन रे, सदौ योजना। न बेदा भया बेदय बहिन रे, सदौ योजना। न बेदा भया बेदय बहिन रे, सदौ योजना। एवंदा मला एवंदा चान मुन्दभारे धर्मेस ख़ेख़ेल ता आलारिन ईरियस की अकाय खोबरारस। एन्देरगे का आर ओर्मा मुक्कर, मेतर अरा ख़द्दर मलदौ रहचर। आस ईरियस का नेहूँ आलर धर्मेसिन मल बेद्दना लगनर। आस अख़आ लगियस का आलर इल्चका ती निंदका रअनर। आर पाप गही करने दुखे चोदआ लगनर। ओर्मा आलर कइको कत्था ती इल्चका रहचर। धर्मेस आर गही उज्जना बिज्जना ती ढेर दुखी मंजस। आस आ बीरी दुखे मना लगियस, एका बीरी नाम गलती नन्दत। धर्मेस एन्देरगे दुखे मंदस? धर्मेस अख़दस का नाद नमन हीचकी रई, अरा अम्बा मला बिद्दी। नाद नमन धर्मेस ती तरकुटी ननी। धर्मेस तानिम सोचतस, एन नाद गही तबे ती छोड़ाबअर एंग्है तरा ओन्द्रओन। ई नलखन नना गे एन एंगदासिन तइयोन, आस एंग्है लेखा रअदस। आसी नामे यीशु हिके। यीशुस धर्मेस संगे मेर्ख़ा नू रअना गही तंग्है अड्डन अम्बियस अरा ई ख़ेख़ेल नू बरचस। आस आलर गही मझी नू रहचस। आस मानी आत्मा रहचस। आस मानी आलस हूँ रहचस। अरा मानी धर्मेस हूँ रहचस। उन्दुल क्रूस नू टंगचर अरा पिटियर चिच्चर। आस नम्है पाप गही दामन चुक्ति नना खुशी खुशी जियन चिच्चस। लेकिन खेअना आसिन तंग्है ताबे नू उइय्या पोल्ला। यीशुस मंडरका गड्डिन ती उज्जा चोचस। एन्ने नन्ना ती यीशुस नाद गही सौंगन एस्सस चिच्चस। आस एन्ने एकासे नना ओंगियस? यीशुस सौंगिया रअदस। हाँ, आस नाद ती हूँ सौंगिया रअदस। यीशुस नाद गही सवंग ती छोड़ाबआ गे सक्षम रअदस। आस उर्मी मलदौ आत्मा ती बग्गे सौंगिया रअदस। मेना, यीशुस एकासे ओन्टा आलस ती मलदौ आत्मान बहरी ओथ्रस चिच्चस? उन्दुल ओन्टा आलस बुंगनुम यीशुस गुसन बरचस। आ आलस चिचियारअर तंगन खादी नना लगियस। आस मलदौ आत्मा गही तबे नू रहचस। आ मलदौ आत्मा आसिन नास नना बेद्दा लगिया। यीशुस अदिन मला इल्चियस। आस आ आलस गुसन कालर अनियस, हे मलदौ आत्मा, उरखय दरा ईस ती चला कलय। ई आलसिन अम्बर चइल कलय। ईसुस एन्नेम आनियस, आस गे एतरेम बअना रहचा कि आ मलदव आत्मा तुरतेम बाहरी उरखा केरा। जब ईसुस बअदस मलदव आत्मा गे बोंगना दिम मनी। तब आ आलस ने जे मलदव आत्मा ती बछरस ईसुस हेद्दे बरअर आनियस, प्रभु, निंगा गे धन्यवाद। अक्कु एन पुना आल मंजकन, नीन मलदव आत्मन ओथरकय चिच्चकय। अक्कु एन उर्मी उल्ला निंग्है संगेम एका बेद्ददन। एन अबड़ा उर्मी ननोन, एकदन नीन पत्तारदय कि एन ननोन। आ लेखम एन नलख ननोन। ईसुस उर्मी सौंग उइय्यू तइलदस। आस निंगन और एंगन हूँ बछाबआ गे तैयार रअदस। अगर नीन अक्कुनिम ईसुस ती बिनती ननोय का आस निंग्है उर्बस मनोस, होले आस निंगन स्वतंत्र ननोस चिओस। अगर निंग्है जिया ती पाप अरा मलदौन ओथरओस चिओस, एन्देरका आस सौंगिया रअदस। ईसुस संगे रअर की नाद अरा मलदौ आत्मा ती एल्चना मल्ला। निंगा गे इन्द्रिइम कत्था ती एल्चना मलकी। नाम ईसुस तरा किर्रोत दरा आस गही ख़ोख़ा एकोत। ईद नमा गे चाड़ रई का नाम आस गही अन्थन दौ कत्था लेखा एकोत अरा आस मइय्याँ भरोसा ननोत। बरा चोन्हा उर्बायो, एंगन निंग्है राजे नू होआ गे, बरा चोन्हा उर्बायो। भला बरा चोन्हा उर्बायो, एंगन निंग्है राजे नू होआ गे, बरा चोन्हा उर्बायो। भला बरा चोन्हा उर्बायो, एंगन निंग्है राजे नू होआ गे, बरा चोन्हा उर्बायो। परिवार परिवार नू लड़ाई मना लागी। हाय रे हाय, परिवार परिवार नू लड़ाई मना लागी। परिवार गा डाँवाडोल मना लागी, बरा चोन्हा उर्बायो। एंगन निंग्है राजे नू होआ गे, बरा चोन्हा उर्बायो। भला बरा चोन्हा उर्बायो। एंगन निंग्है राजे नू होआ गे, बरा चोन्हा उर्बायो। समाज समाज नू लड़ाई मना लागी। हाय रे हाय, समाज समाज नू लड़ाई मना लागी। समाज गा डाँवाडोल मना लागी, बरा चोन्हा उर्बायो। एंगन निंग्है राजे नू होआ गे, बरा चोन्हा उर्बायो। मंडली नू लड़ाई मना लागी। हाय रे हाय, मंडली मंडली नू लड़ाई मना लागी। ला मंडली गा डवाडल मना लागी, बरा चोन्हा उर्बायो। एंगन निंग्है राजे नू आगे, बरा चोन्हा उर्बायो। ए भला बरा चोन्हा उर्बायो। एंगन निंग्है राजे नू आगे, बरा चोन्हा उर्बायो। ला पद्दा पद्दा नू लड़ाई मना लागी। ए हाय रे हाय, पद्दा पद्दा नू लड़ाई मना लागी। ला पद्दा गा डवाडल मना लागी, बरा चोन्हा उर्बायो। एंगन निंग्है राजे नू आगे, बरा चोन्हा उर्बायो। ए भला बरा चोन्हा उर्बायो। एंगन निंग्है राजे नू आगे, बरा चोन्हा उर्बायो। ए भला बरा चोन्हा उर्बायो। एंगन निंग्है राजे नू आगे, बरा चोन्हा उर्बायो। ए भला बरा चोन्हा उर्बायो। एंगन निंग्है राजे नू आगे, बरा चोन्हा उर्बायो। जब नाम नम्है कयन एरदत होले, इदिन नाम मइन होअदत का ई कया नू रकम रकम गही कमजोरी निंदकी रई। अरा आद नमन सताबई, अरा आखिर नू खेअना नुंदरई। नेहू आलर इत्ती बछरआ पोलनर, नाम तंगन ई मेना पोलदत का एकासे एन उर्मी उल्ला उज्जोन। नमा गे ई सवालन मेन्ना रहचा का केच्चका ख़ोख़ा एन एकसन कालोन? कइको आलर ई सोचनर का केच्चका ख़ोख़ा नन्ना रूपे नू कुन्दुर होओर। कइको आलर बअनर केच्चका ख़ोख़ा एम मोमबत्ती गही बिल्ली लेखा इत्रा अत्रा मनोम। कइको आलर बअनर पता मला एम एकसन कालोम। ईद गा आ लेखा रई का घनाघोर परता नू बेगर ईरका डहरे नू काला लगनर। धर्मेस गही अइनका दव कत्थन घोखआ, उखन अम्बा एल्चा। मेर्ख़ा नू उड़ियारना ओड़ान एरा, आद कभी फिकिर मल ननी। अन्नेम नाम हूँ अम्बोत सोच फिकिर नना। बाइबिल तिंगी का आलर नू आत्मा रई। नीन अगर ई कयन चिच्च नू बस्सोय चिओय, अन्नु हूँ ई बोलता उज्जी। केच्चका ख़ोख़ा बोलता गा या तो मेर्ख़ा नू या नरक काली। अगर आद मेर्ख़ा काली होले गा नीन धर्मेस हेद्दे और दव अड्डा नू रअदय। नरक एन्ने अड्डा रई, एकदन मलदव आलर गे कमरकी रई। असन चींख़ना, चिच्च गही ओलना, कलपारना अरा मल मुंजुरना दुखे रई। मेर्ख़ा राजी काला गे ओन्टे डहरे रई। धर्मेस गही पुथी बाइबिल नू तिंकी रई का ईसुस तानिम असन होओस। आस मेर्ख़ा नू रहचस अरा अस्तेकिम किय्या ख़ेख़ेल राजी नू रआ गे कुन्दुर होचस। नाम पापी आलर गही खेअना अड्डा नू आस तंगन पिटियस अरा नमन छमा नंजस। आस सिर्फ तीने उल्ला केच्चका रहचस। आस सौंगिया रूपे नू उज्जा चोचस अरा आलर आसिन मुंजरा नंजर। एन्देरगे का आस आलर ती हूँ कोहाँ रहचस। आस धर्मेस गही ख़द्दस हिकदस। खेअना ती उज्जना, केच्चका ती उज्जा चोचका ख़ोख़ा 200 उल्ला गूटी आस ई ख़ेख़ेल नू रहचस। अदी ख़ोख़ा मेर्ख़ा मइय्याँ अरगेस केरस। आस गही लेखा नेहूँ मलकर। इन्ना आस मेर्ख़ा नू रअदस, आस नमन एरदस अरा नम्है एकना चलरना नू नजर उइदस। उन्टिम एकला आसिम नमन मेर्ख़ा राजी नू मंखना जोगे रअदस। एन्देरगे का धर्मेस गही एड़पा नू एकअम पापी आलर कोरआ पोलनर। यीसुस गे नम्है पापन नोड़ा गे सवंग रई। आस नम्है पापन मेटाबओस, एका बेरी नाम नम्है पापन माइन होओत, अरा मानी जिया ती आसिन नम्है धर्मे मनओत होले। आस हेद्दे एन्ने सवंग रई का आस नम्है जियन बदलआ गे सवंग उइदस। आस नम्है बोलतन हूँ नरक ती बछाबआ ओंगदस। यीसुसिम उन्टिम गोटंग बछाबओ तेलदस। आसिम उन्टिम गोटंग मेर्ख़ा डहरे तेलदस। ई कत्थन घोखआ का एन एन्देर बाचकन। अक्कु और नन्ना आसे पैंड़ा अम्बा एरा। अक्कुनिम यीसुसिन तंगआ बछाबओ अख़अर गरहन नना, इन्नम आ बेड़ा रई, नेला गे ढेर दिरी मनो कालो। यीसु होय नीन गा उज्जा चोचकय, उजुदय सा दव एम संगे रआ गे। मसीह होय नीन गा उज्जा चोचकय, उजुदय सा दव एम संगे रआ गे। यीसु होय नीन गा उज्जा चोचकय, उजुदय सा दव एम संगे रआ गे। शुक्रवार उल्ला क्रूस नू चाचा। शुक्रवार उल्ला क्रूस नू अरगाचा। यीसु होय नीन गा उज्जा चोचकय, उजुदय सा दव एम संगे रआ गे। मसीह होय नीन गा उज्जा चोचकय, उजुदय सा दव एम संगे रआ गे। शनिवार उल्ला कबुर नू रहचका। शनिवार उल्ला कबुर नू रहचका। यीसु होय नीन गा उज्जा चोचकय, उजुदय सा दव एम संगे रआ गे। मसीह होय नीन गा उज्जा चोचकय, उजुदय सा दव एम संगे रआ गे। एतवार उल्ला ख़ेर चीख़ो बीरी। एतवार उल्ला ख़क्खरकय, उजुदय सा दव नीम संगे रआ गे। भला मसीह होय नीन गा उज्जा चोचकय, उजुदय सा दव नीम संगे रआ गे। यीशु होय नीन गा उज्जा चोचकय, उजुदय सा दव नीम संगे रआ गे। भला यीशु होय नीन गा उज्जा चोचकय, उजुदय सा दव नीम संगे रआ गे। भला यीशु होय नीन गा उज्जा चोचकय, उजुदय सा दव नीम संगे रआ गे। भला यीशु होय नीन गा उज्जा चोचकय, उजुदय सा दव नीम संगे रआ गे। भला यीशु होय नीन गा उज्जा चोचकय, उजुदय सा दव नीम संगे रआ गे। एंग्है दुलारेरो मेना, एन निमन तेंगा बेद्दन। एकासे आलर धर्मे ख़द्दासिन क्रूस मइय्याँ अरगर। एका बेरी यीसुस ई ख़ेख़ेल नू रहचस, आ बेरी आस आलर गही भलाई नना लगियस। आस ओन्टे पद्दा ती दूसर पद्दा धर्मेस गही अन्थन दव कत्थन सिखाबआ लगियस। आस हेद्दे एकअम ओरता रोघियर बरचर आरिन आस कोड़े नंजस। आस आलारिन तम्है पाप करने केप्पस, आस सन्नी कोहाँ ओर्मारिन केप्पस, औंगे कइको आलर आस ती खिसारर केरर। अन्नु हूँ कइको आलर यीसुस गही कत्थन अरा नलखन पत्ताचर अरा उर्मी अड्डा आस गही ख़ोख़ा ख़ोख़ा एका लगियर। जब राजिन ता कोहाँ आलर ईरियर का एकासे आलर यीसुस गही ध्यान नन्नर, औंगे आर हिसघा ती निंदेर केरर, अरा यीसुसिन धरआ गे आल तैयर। आर यीसुसिन धरचर और हकमस गुसन सवाल मेना गे ओन्द्रर। कोहाँ हकमस मेंजस, एन्देर नीन धर्मे ख़द्द तेलदय? यीसुस आनियस, हाँ, तो हकमस और बग्गे खिसारस। आस यीसुसिन धर्मे ख़द्द गही रूपे नू मल पत्ताचस। अरा यीसुसिन पिटा गे ओन्टे मंजर केरर। आ पुतबीरिम आस संगे मलदव व्यवहार नना हेलरर। दूसर उल्ला पैरी बीरी आसिन क्रूस नू अरगर। आ गूटी आस उज्जा लगियस। दोपहरा बीरी गोट्टा ख़ेख़ेल राजी नू ऊख़ा मंजा केरा। अरा यीसुस तंग्है जियन तेगचस चिच्चस। ख़ोख़ा नू फिर बिल्ली मंजा केरा। आ बीरिम अकाय जोर से ख़ेख़ेल नुक्रा। असन पहरा ननू सिपाहीर गुआही चिच्चर का मानिम ईस धर्मे ख़द्द तेलदस। सांझ बीरी यीसुस गही ओरोत तेलंगस। आस गही केचका मेदन क्रूस ती एत्तअर होच्चस केरस। आस तंग्है नेग लेखा किचरी पुज्जियस की पखना गही कबुर नू उइयस। अरा कबुर गही मुहिन कोहाम पखना ती मुदचस चिच्चस। नाख उल्ला ख़ोख़ा जोक मुक्कर यीसुस गही गतर नू महकारना इसुंगन ख़स्सा गे केरर। जब आर असन अंड़सियर ईरियर का कबुर गही मुही ती कोहाँ पखना तरकुटी रई, और आर कबुर भितरे कोरचर। असन आर ओन्टे जवान आलासिन पंडरू किचरी बाचरका ईरियर। आ जवान आलस धर्मेस तरती ईबआ गे तैरका रहचस का अम्बा एल्चा, नीम यीसुसिन बेद्दा बरचका रअदर। आस इसन मलिकस, आस उज्जा चोरचस, आस नीम ती पहिले गलील केरस। असानिम आसिन नीम एरोर एकासे आस निमन मुन्दभारेम तिंगका रहचस। ई कत्थन मेनर आ मुक्कर चइल केरर। ख़ोख़ा नू यीसुस असन केरस, एसन आस गही तेलंगर ख़ोंड़रका रहचर। ईसुस आरिन ननियस, नीम सौंसे ख़ेख़ेल राजी नू कालर आ उर्मी कत्थन तेंगा, एकदन एन निमन सिखाबाचकन। ने पत्तोर आर नास मला मनोर। ने मल पत्तोर आर बछरआ पोल्लोर। एन्ने बअर ईसुस मेर्ख़ा अरगियस केरस। आस असन इन्ना हूँ उर्मी पत्तु आलर गही संगरा नना गे तैयार रअदस। आस नमा गे रआ खतरी अड्डा तैयार नना लगदस। ओन्द उल्ला आस नमन मेर्ख़ा होआ गे बरओस। अगर नाम आस मइय्याँ पत्तोत अरा आस गही बाचका लेखा एकोत होले नाम आस संगे काला ओंगोत। ने हर ईसुस गही ख़ोख़ा मल एकनर आरिन आस चिच्च गड्डी नू हेबड़ोस चिओस। औंगे भाई बहिनरो, मानी जिया ती अक्कुनिम ईसुस संगे मिसरआ अरा आस संगे काला गे सपड़ारआ। यीशु योरबास हेद्दे बरआ लगदस योहरे निंगन तेंगोस ना योहरे निंगन तेंगोस। ला यीशु योरबास हेद्दे बरआ लगदस योहरे निंगन तेंगोस ना योहरे निंगन तेंगोस। ना आ बेड़न अख़ा भया लड़ाई झगड़ा मनो। ला आ बेड़न अख़ा भया लड़ाई झगड़ा मनो। ला यीशु योरबास हेद्दे बरआ लगदस ओहरे निंगन तेंगोस ना ओहरे निंगन तेंगोस। ना आ बेड़न अख़ा भया चींख़ना योलख़ना मनो। ला आ बेड़न अख़ा भया चींख़ना योलख़ना मनो। ला यीशु योरबास हेद्दे बरआ लगदस ओहरे निंगन तेंगोस ना ओहरे निंगन तेंगोस। ना आ बेड़न अख़ा भया कीड़ा योनका मनो। ला आ बेड़न अख़ा भया कीड़ा योनका मनो। ला यीशु योरबास हेद्दे बरआ लगदस ओहरे निंगन तेंगोस ना योहरे निंगन तेंगोस। ना बाइबलन कोल्ला भया अय्याम टुडका रई। ना बाइबलन कोल्ला भया अय्याम टुडका रई। ना यीशु your बस हेद्दे बरआ लगदस ओहरे निंगन तेंगो, सुना ओहरे निंगन तेंगो। ला यीशु your बस हेद्दे बरआ लगदस ओहरे निंगन तेंगो, सुना ओहरे निंगन तेंगो, ओहरे निंगन तेंगो, सुना ओहरे निंगन तेंगो। मेर्ख़ा काना ती अगु यीशुस तंग्है संगियारिन बाचस का एन ई ख़ेख़ेल राजी नू और ओंघोन किर्रोन। यीशुस मानिम बआ लगदस, ओन्टे ओन्टे आसी बाचका कत्था नम्है मझी नू पूरा मना लगी। आस ई ख़ेख़ेल राजी नू और ओंघोन किर्रर की बरओस। धर्मेस नमन तेंगदस का उन्दुल मेर्ख़ा ता बलि तिसगरओ। आसी ओन्टे ओन्टे बाचका कत्था नम्है मझी नू पूरा मनो। आसी बरना ती अगु चिचियरना, मेर्ख़ा राजी ता बलि तिसगरना, मेर्ख़ा दूतर ही चिचियरना, अदी ख़ोख़ा यीशुस मेर्ख़ा ती और ओंघोन किर्रोस की बरओस। होले ई राजी ता ओर्मा आलर यीशुसिन एरोर। यीशुस दूसरा खेप नू नम्है मझी नू एन्देर गे बरआ लगदस? यीशुस तंग्है ख़ोख़ा इकु ओर्मा आलरिन तंग्है पवित्र एड़पा नू होआ गे बरआ लगदस। आस आसी इच्छा और आसी मने रई का नाम जे जितना भी धर्मी आसी ख़ोख़ा नू इकु आलत हिकदत आसी मेर्ख़ा राजी नू राजी नना गे कालोत। आस बअदस नमन तेंगदस और बअदस हूँ का नाम तंग्है तंग्है जमा पाप गही नलखन यीशुस तरा किर्तअर की आसी बाचका पेशका लेखा ख़ोख़ा ख़ोख़ा एकोत। यीशुस बआ लगदस का एन ओर्मारिन ई उल्ला नू केच्चका आलारिन हूँ जो एंग्है मइय्याँ पत्तअनर, एंग्है मइय्याँ रिझरनर, संगे संगे एकनर, एंग्है बाचका कत्थन मेन्नर, आरिन ओर्मारिन मेर्ख़ा राजी नू होओन ती कालोन। आस तंग्है पवित्र किताब नू टुडका हूँ रअदस। आस बअदस का ई ख़ेख़ेल राजी नू चिचियरना मनो, मेर्ख़ा ती एन किर्रोन, और जितना भी चिचियरनर, आरिन ओर्मारिन ने जे एंग्है मइय्याँ पत्तअनर, आरिन एन ओर्मारिन मेर्ख़ा राजी नू होओन ती कालोन, एसन जे एंग्है धर्मे बंगस रअदस। आसी गने एन ओर्मारिन आसी तीना तरा उइयोन और आर जमर। यीशुस बआ लगदस का एका उल्ला जे एन बरओन, आ उल्ला जितना भी केच्चका आलर रअनर, अबड़र ओर्मर, जे ने जे यीशुस मइय्याँ पत्तअनर, ओर्मर मेर्ख़ा राजी कालोर। आस तंग्है ओर्मा आलारिन ने जे आसी मइय्याँ पत्तअनर, तंग्है धर्मी किताब नू टुडका रअदस और बअदस का ने जे इसन ख़ेख़ेल राजी नू चिचियारनर, दुखे रअनर, खिलपत नू रअनर, ओर्मर एंग्है गने ने जे एंग्है मइय्याँ पत्तअनर, ओर्मर यीशुस मइय्याँ पत्तअर की मेर्ख़ा राजी कालोर। होले एन आ ओर्मारिन धर्मे बंगस देहओन और असन दूतर गही मझी नू ओर्मर धर्मेसिन और एंग्है मइय्याँ पत्तअर की भजन, स्तुति गान और आसी महिमा ननोर। आस बअदस का ने जे एंग्है मइय्याँ पत्तअनर ओर्मर ही नामे यीशुस गही किताब नू लिखरकी रई, आर यीशुस गने मेसरअर की धर्मे बंगस दे कालोर और एन आरिन ओर्मारिन धर्मे बंगस ही तीन ख़ेक्खा तरा उइयोन और अरगे उज्जना और उज्जना और उज्जना मनो। आस बअदस का जमर उज्जोर और ओर्मर संगे यीशुस संगेम यीशुसिन एरर की तंग्है ख़न्न ती एरोर और आसी गने रअर की असन खुशमरना, भजन नना और ओर्मर यीशुस नू रअनर मनोर। अरही एन्देर मनो, नेथै जे यीशुस गही ख़ोख़ा मानर की कानर, यीशुस अरगे दंडे चिआ लग्गे, नेथै जे आसी ख़ोख़ा मान कानर, मान एकनर, आसी तिंका कत्था नू मान चरनर, अरगे बड़ा दुखे उल्ला मनो। आस आरिन बअदस का आरिन एन नाद गही बटगी नू अरही संगे गुसन तइयोन, ने जे यीशुस मइय्याँ मान पत्तअनर। और आरिन नाद गही संगेर गुसन तइयोन। एन्देरगे का असन चिचियरना, रिरियरना, चींख़ना, ओलख़ना और उरुमी दुखे अरा खिलपत असन निंदकी रई। असन एन्ने हूँ बअदस का असला पोचगो कहियो कहियो मल खेओ और असन रोज दिन उल्ला माख़ा चींख़ना, उलख़ना अरा दुखे सारना मनो। आरिन आस नाद गही अड्डा नू तइयोस और तंग्है संगे मान उइयोस। आस आरिन चिच्ची नू तइयोस, सजओस और असन जबकि नमा गे चींख़ना, ओलख़ना, दुखे मन्ना जमा मनो। जितना भी ई ख़ेख़ेल राजी ता खिलपत रई, आद नम्है मइय्याँ बरओ कालो। इदिन धर्मेस अख़दस का आस एका उल्ला किर्रोस। कत्थन आस नमन मल्ला बाचका। नाम एतरेम अख़दत का आस किर्रोस एका बीरी बरओस नम्है मझी नू होले नमा गे उर्मी बीरी तैयार रअना रई। दुलारे संगियारो, अयंग बंगारो, एका बीरी आस बरओस, आ बीरी आस ही ती भेंट मुलाकात मना गे नमा गे उर्मी बीरी तैयार रअना रई। नाम नम्है गुन्हा ती बछरआ गे गोहरारओत। यीशुसिन धन्यवाद चिओत का आस नम्है पाप ती बछरआ खतरी तानिम दंडे मंजस। यीशुसिन तंग्है जिया नू अड्डा चिओत, नीम और नाम आसिन खुशी नना गे हुजियत ननोत, पुना उज्जना गही कत्थन तेंगा गे ओर्मा आलर ही मझी नू कालोत, होले आस नमन तंग्है मेर्ख़ा राजी नू होआ गे धर्मेस हेद्दे होओस। आसी बअना रई का एका बेरी यीशुस बरओस, आ बेरी नमा गे लज्जे मोख़ना मनो, होले नाम नम्है जियन यीशु तरा किर्तओत और खुशमरना जिया ती आसी गने संगे मनोत। बरा भैरो नाम कालोत बरा भैरो, बरा भैरो नाम कालोत बरा भैरो, धर्मेस एड़दस मेर्ख़ा राजी, धर्मेस एड़दस, भला धर्मेस एड़दस मेर्ख़ा राजी, धर्मेस एड़दस। नाद गही मायन अम्बुत, नाद गही माया, नाद गही मायन अम्बुत, नाद गही माया, धर्मेस एड़दस मेर्ख़ा राजी, धर्मेस एड़दस, भला धर्मेस एड़दस मेर्ख़ा राजी, धर्मेस एड़दस। मेद गही मायन अम्बुत, मेद गही मायन, मेद गही मायन अम्बुत, मेद गही मायन, धर्मेस गही सेवा ननोत, धर्मेस गही, धर्मेस गही सेवा ननोत, धर्मेस गही। ख़ेख़ेल गही मायन अम्बुत, ख़ेख़ेल गही, ख़ेख़ेल गही मायन अम्बुत, ख़ेख़ेल गही, धर्मेस गही सेवा ननोत, धर्मेस गही, भला धर्मेस गही सेवा ननोत, धर्मेस गही। बरा भैरो नाम कालोत बरा भैरो, बरा भैरो नाम कालोत बरा भैरो, धर्मेस गही सेवा ननोत, धर्मेस गही। उन्दुल यीशुस आलरिन धर्मेस गही परिवार गही बारे नू सिखाबआ लगियस। असन ओन्टा आलस रहचस, आस गही नामे निकोदिमुस रहचा। आस यीशुस गही पत्त नू मेंजका रहचस। आस तंग्है आलर गही मझी नू कोहाँ आल रहचस, अरा धर्मी रहचस। आस गही सोचना रहचा का आस पहिले तिम धर्मेस गही परिवार नू रअदस। आस इदी गही बारे नू और अख़आ बेद्दा लगियस। एका बीरी ऊखा मंजा ख़ने यीसुस संगे भेंट मना केरस। आस बाचस, हे गुरु, एम अख़दम का धर्मेस निंगन एमन सिखाबआ गे तइयस। लेकिन यीसुस अख़आ लगियस का निकोदिमुस धर्मेस गही परिवार नू मल मेसरका रअदस। यीसुस ओर्मर गही जियन एरदस। आस आना किर्दाचस, एका गूटी नीन दूसर खेप कुन्दुरनन मल होओय, अउं गूटी धर्मेस गही राजी नू कोरआ पोल्लोय। निकोदिमुस हैकट मंजस और यीसुस ती मेंजस, एकासे नीकएम हूँ दूसर खेप कुन्दुरओर? यीसुस आसिन आना किर्दाचस, अम्बा हैकट मना, ने मेद ती कुन्दुरका रअनर आर मेद तेलनर, और ने नेम्हा बोलतस ती कुन्दुरका रअनर आर नेम्हा बोलता तेलनर। निकोदिमुस, निंगा गे नेम्हा बोलता ती पुना कुन्दुरना मनो। कइको आलर इन्ना निकोदिमुस लेखा रअनर, आर दौ नलखन नन्नर, और सचेत मनर की धरम बिधान नू मन्ननर। आर ई कत्थन मोधरका रअनर का धर्मेस गही परिवार आत्मिक परिवार तली। निंगा गे परिवार नू अयंग बंग संगे मेसरआ गे ओन्टे डहरे रई। आद हिके पुना कुन्दुरना गही डहरे। इत्तुकिम नीकिम धर्मेस गही परिवार नू मेसरआ ओंगनर। अगर नाम धर्मेस गही परिवार नू मल मेसरओत, होले नाम आत्मिक ऊखा नू रअदत। और जब नाम खेओत कालोत, होले नाम असन अंड़सोत, एकसन पाप गही डंडे रई। धर्मेस गा नेम्हा रअदस, आस पाप ती घिनारदस। जब ओरोत आलस आस पुना कुन्दुरना नू कुन्दुरदस, होले धर्मेस आस गे पुना उज्जना चिअदस। होले आस हूँ पापन घिनारदस। पाप गही तिहा ईस ती काली। धरम पुथी ता नीति बचन नू टूड़रकी रई का किस नोड़रका ख़ोख़ा फिन चोतोर नू काली। एन्देरगे का आद फिर चोतोर नू काली। एन्देरगे अदी गही रअना गही अड्डा आदिम तली। एका बीरी नाम धर्मेस ती नेम्हा बोलता जिया नू उइदत, आ बीरी नम्है पच्चा मने बदलारई काली और नाम पापन घिनारदत। एकासे आलर धर्मेस गही नेम्हा बोलतन जिया नू उइनर? यीसुस बअदस, एरा एन बली गुसन इजअर बलिन ठोकठोकाम बआ लगदन। अगर इदिन मेनर बलिन तिसगोर, होले एन भितरे कोरओन। यीसुस निम्है उज्जना नू बरआ बेद्दस। यीसुस अरा धर्मेस गही बोलता ओन्टा दिम तली। धर्मेस बअदस, ने जे यीसुसिन ग्रहण नन्नर, आर आस गही ख़द्द मन्ना गही अधिकारन ख़क्खनर। ई लेखा आर धर्मेस गही परिवार नू बरनर। आस निंगनू मल मुंजुरना उज्जनन होअर की बरदस। बेगर पुना कुन्दुरका नीन पुना उज्जनन ख़क्खा पोल्लोय। बछाबउसिन अम्बा तीना ख़ाँड़आ। आस निंग्है उज्जना नू बरआ बेद्दस। इन्नम आसिन ग्रहण नना।